राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं आपने ऋषि पंचमी री बात हुणाऊं। ऋषि पंचमी रो आपे व्रत यूं करां कि भाई के देखो स्त्री धर्म आयोड़ी है, वे लुगायों रो जमारो है, तो कटे भाई किनी ऊपर अणजाणे में हाथ लागो है, कोई अणजाणे में साधु बीजा, बामण बीजा जिमा दिया हो, ऊपर दोष लागोड़ो है वे, तो ऋषि पंचमी रो व्रत करो, जणो ऊपर ओ दोष मिट जावे। इण हारू ओ ऋषि पंचमी रो व्रत करे। तो मैं आपने इन ऋषि पंचमी री बात हुणाऊं, तो आप आ बात जरूर हुणजो और हमें मैं आ बात हरू करूं। एक नगर में हेठ हेठोणी रेवता, तो हेठों रे एक बेटो ही हेतो, और हेठ हेठोणी आपरे रेवता न धर्म पुण्य करता। तो ऋषि पंचम आई, ऋषि पंचम आई, जण हेठ हेठोणी कह्यो, भाई के आपे ऋषि पंचम रो व्रत करो। तो के वा जण व्रत करो न परे साधु जिमावो जको साधुओं ने नेतो देन आवो रा। तो वे हेठ तो गया साधुओं ने बुलावण ने, नेतो देवण ने साधु संतों ने, और हेठोणी आपरे कही के मैं घरे भोजन बणा दूं। तो एन भाई के मैं भोजन बणाऊं, तैयारी करन ढूकी और हेठोणी रे स्त्री धर्म होगी। स्त्री धर्म होई जणा दौड़ी दौड़ी पाड़ोसण कण गी। पाड़ोसण ने जान कह्यो के माँ हमें तो आ बात होगी ना, हमें मारे तो साधु संतों ने नेतो दियोड़ो भोजन करावणो, और हमें मैं कीकर करूं के मारे तो के स्त्री धर्म होगी ने इण धर्म रे में आयोड़ी मैं भोजन कीकर बणाऊं ने कीकर जिमाऊं। तो वा पाड़ोसण काई कह्यो के तो के काई हेगो के तो हात वार तो हिनोन कर ले अन हात वार ही दूजा कपड़ा पेर ले अने भोजन करन जिमा ले, की कोनी हेवे। तो वा सा उण पाड़ोसण री बात हेठोणी मोन ली। बात मोन परीन पाछी घरे गी। घरे जा परान वा ज्यूं पाड़ोसण कह्यो ज्यूं हात वार हिनोन कर लियो, हात वार पाछा दूजा कपड़ा पेर लिया। पेर परान वा तो आपरे भोजन बणा दियो। भोजन बणान जेड़े साधु आया तो वाने संतों ने खाणो परूस दियो। परूस्यो न वे साधु संत खाणो जीमण ने बैठा के देख्यो थाळ परूस्योड़ा के हेंग उण में कीड़ा मकोड़ा। के वे एकदम साधु देख परान के अरे के मने ओ एड़ो कीड़ो मकोड़ो रो खाणो, यूं कन री खान साधु संत बैठा होगा। ऊबा हे परा ने वे काई कियो के मैं थने सराप देऊं के थे मने एड़ो खाणो परूस्यो और स्त्री धर्म आयोड़ी, जको के मैं थने सराप देऊं और ओ थोने दोष लागी। बा सराप देन वे साधु संत तो पाछा भूखा गया परा और थोड़ा दिन यान उण बेटा ने परणा दियो, बेटा रे बहू आउण ढूकी ने थोड़ा दिन यान हेठ हेठोणी रो सरगवास हेगो। सरगवास हियो तो हेठ तो वो आयो बळद रे जूणी में ने हेठोणी आई कुत्ती रे जलम में। दोयों री कुत्ती रो ने बळद रो जूणी में नोक दिया। उण कारण तो सा में वे बळद हियोड़ो वो उण बेटे रे घरे ही आयो, और ने कुत्ती हियोड़ी उण बेटे रे घरे ही से आई। कुत्ती तो उण घरे निंग राखे, अन वो बळद हियोड़ो वो बेटो हेंग दिन खेत में कोम करावे, हाळी खड़े ने सकड़ाई खड़े ने हेंग कोम करे। यो करतो करतो काई हियो एक दिन व्रत करो और साधु संत जिमावो। तो के हाँ ठीक है के करो। वा दोई जणो व्रत कर लियो है, व्रत करियो है ने खाणो तैयार करियो है, खीर रांधी है, भोजन बणाया फूटरा बढ़िया बढ़िया और संतों ने नेतो दे दियो। साधु संत जीमण ने बुला दिया। वा बे बुला दिया ने उणे खीर रांधियोड़ी पड़ी, खीर रांधियोड़ी पड़ी जको काई है के वा हाप आयो उठे, उणे रसोई घर में हाप बड़ियो। हाप बड़ियो जको हाप जा परो न काई करियो के उण खीर रे मुंडो लगा दियो। खीर रे मुंडो लगायो न वा हाप रे ऐंठी होगी। अर न वा कुत्ती बैठी बैठी देखे के ओ हाप इने खीर रे मुंडो लगायो, इणमें तो हेंग जहर फैल गो। जो साधु संत जीमी जणो पाप रे भेळा हो जाई मारे बेटो न बहू। जको हमें ए मारी बेटो बहू मने देखे तो मैं खीर रे मुंडो लगाऊं। वा कुत्ती काई करियो, बेटो न बहू देखण ढूकी ने एकदम बा खीर रे मुंडो लगायो। मुंडो लगायो के बहू ने री आई जको वा गेडी ले परी ने हाची उने कुत्ती ने कूटी। हाची मारी, हाची मार परी ने कयो के आ हेंग मारी ज गलती है, जको मैं थने रोजीना चोखा चोखा भोजन जिमाऊं। के जा हमें के मैं थने भोजन देऊं ही नी, के थारे लक्षण एड़ा ही छे। वा सा यों करन हाची मारी, उने 2 दिन निकलिया, कोई रोटी दी न कोई जिमाई, भूखी तीरी राखी। अर बळद है तो बळद ही खेत में काम करे न वो ही उण दिन भूखो ही हेतो। हिंजे रे कई हियो के वो बळद न बा कुत्ती बातों करे। बा कुत्ती केवे के मारे तो आज एड़ी ही है, जको बहू मने लकड़ी हूँ मारी, अर मारे तो के कहण हारू के मारी यों के आप खीर रे मुंडो लगायो, जण मैं मुंडो नी लगावती, तो के पाप भेळो ही जाता बेटो बहू। जको वो हाप मुंडो लगायो, जण मैं मुंडो लगायो, जण वे साधु संत नीतर हेंग मर जावता जीमता जणा। जको मने बहू मारी, अर आज 2 दिन हेगा मने खाणो पीणो नी दियो। जण वो बळद बोलियो के ओ हेंग थारो ही पाप है के थारे कारण के मूं ही भोगूं अर थू ही भोगे। जको मूं ही भुगती रहूं, हेंग दिन खेत में काम करूं, अर ओ हेंग थारे कारण के ओ पे आज जीवणी भोगूं अन मूं ही भेळो भेळो भोगूं। तो उने बेटो न बहू हुण लियो, हुण लियो जण वो बेटो हुण परो न एकदम आयो के कई बात है के यों बातों करे। दोई जणा वे बेटो न बहू आपसरी में बात करी के जण वो उने बेटो है जको दौड़्यो दौड़्यो ऋषि महाराज खने गियो। ऋषि महाराज कई वे समझदार हेता, उन्हें ठा पड़तो। ऋषि महाराज ने हाथ जोड़न कयो के हेंग पूरी बात बताई के आ बात है न कई बात है के आप बताओ के। जणो वे ऋषि महाराज कयो के भाई के थारे माँ न बाप ऋषि पंचमी रो व्रत करियो और साधु संत जिमने बुलाया। तो थारी माँ अस्त्री धर्म आयोड़ी साधुओं ने भोजन परूसियो और मो हेंग कीड़ा मकोड़ा देखन साधु सराप देन निकल गा भूखा। जको वो दोष लागोड़ो है। जको उण कारण वा जूणी के आ कुत्ती है जको तो के है थारी माँ, और बळद है जको थारो बाप है। थारी माँ कई वो स्त्री धर्म नी राख्यो, तो वो स्त्री धर्म आयोड़े रो दोष लागोड़ो है, उण कारण आ जूणी भोगे। तो के महाराज हमें कोई उपाय है? के हाँ उपाय है। तो के कई उपाय है बाबजी महाराज, मने बतावो। जणो कयो भाई के हमें भादवे रे मीने सोंदणी पंचमी आई, वा ऋषि पंचमी बाजे। तो उनो थे दोई जणा व्रत करो, तो थोरे वो दोष लागोड़ो मिटे न थारे माँ बाप री पासी मुक्ति हेवे। तो के महाराज कर देवां। के वा ठीक है, तो भाई जाओ के दोई जणा ऋषि पंचमी रो व्रत करजो न साधु संत जिमाईजो, जको थारे माँ बाप रे दोष लागोड़ो ओ मिट जाई अर नियोरी मुक्ति हे जाई। बस आ वो बेटो घरे आयो, घरे आन लुगाई ने बात करी। जण लुगाई कयो को के आ हमें ऋषि पंचमी आई, आपे दोई जणा व्रत राखो न साधु संतों ने बुलान जिमावो। वा वे दोई जणा धणी लुगाई ऋषि पंचमी रो व्रत करियो और साधु संत बुलाया घरे, अने उन्हें आसी तरह हूँ जिमाया, और अने थोड़ाक दिन यान और बळद रो न कुतिया रो दोई री मुक्ति होगी। वे सीधा स्वर्गों में गया। जको देखो सा के ऋषि पंचमी हो, बीजो की भी हो, लुगाई स्त्री धर्म आयोड़ी कोई भोजन बणा दे, का हरेक ने की ने दूजा ने जिमावणो नी सहीजे, उनो दोष घणो लागे। तो स्त्री धर्म आयोड़ो लुगाई ने पूरो ध्यान राखणो। तो सा हमारे ऋषि पंचमी री बात पूरी हुई और आप ही ऋषि पंचमी रो व्रत करो, जणो आ बात हुणजो। और आप कोई पहली बार मारी बात हुणो, पहली बार मारो वीडियो देखो, तो मारे चैनल में जुड़जो, घंटी वालो बटन दबाईजो। और धन्यवाद।